एगो बिजनेस माइंडर लड़की रही, दुकानों के लिए रही आ एगो टू सीटर खरीद के आ रखले रही, लेकिन केहू के चलावे के देत उतना रही। एगो ड्राइवर आइल बा आ सुनी का कहता उनका ले। ए दुकनिया वाली छौड़ी कादो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी कादो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी आ रखले का बाड़ू तुहू आता ना सजा के। अरे पापा के देखावो तनी पैसा कमा के। आ नगदे तू ले जइह, नगदे तू ले जइह, उठी जतना मीटर, दुकनिया वाली छौड़ी का दो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी का दो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी। तो का कहता रही? अरे नया मॉडल गाड़ी बिया, बाडी बाटे फाइबर, एने ओने रगरे ना जैसन चाही ड्राइवर। जब जब जाम होई, जब जब जाम होई, साफ करे फिल्टर, दुकनिया वाली छौड़ी का दो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी का दो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी। तो कहता रे, अरे हम सिटी के ड्राइवर हैं, सुना। सिटी के ड्राइवर हम अपना के मानिला, सिटी के ड्राइवर हम अपना के मानिला, गड़िया ना फंसे दे हम सब दवा जानिला। और सुन लो, तेलो कृष्णा के रही, तेलो कृष्णा के रही, पी जतना लीटर, दुकनिया वाली छौड़ी का दो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी का दो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी का दो राखलू टू सीटर, दुकनिया वाली छौड़ी।